वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि थींदो। ज़रीन मूजिब इजलास में मुल्क जी मजमूई सियासी मुआशी सूरतहाल जो जाइज़ो वरितो वेंदो। अफ़गान तालिबान, फितनायल हिंदुस्तान ऐं फितनायल ख़ारिज जे मामले ते बि वीचारियो वेंदो। इजलास में दाख़िली क़ौमी सलामती सां लाॻापियल अहम फ़ैसिलनि जी मंज़ूरी ॾिनी वेंदी। वफ़ाक़ी काबीना खे IMF सां स्टाफ लेवल मुआहिदे ते बि एतमाद में वरितो वेंदो। आगाह कयूं पिया। अहम ख़बर जे हवाले सां वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि थींदो। ज़रीन मूजिब इजलास में मुल्क जी मजमूई सियासी मुआशी सूरतहाल जो जाइज़ो वरितो वेंदो। ॿुधायूं पिया अफ़गान तालिबान, फितनायल हिंदुस्तान ऐं फितनायल ख़ारिज जे मामले ते बि वीचारियो वेंदो। इजलास जे हवाले सां वधीक ॿुधायूं त इजलास में दाख़िली ऐं क़ौमी सलामती सां लाॻापियल अहम फ़ैसिलनि जी बि मंज़ूरी ॾिनी वेंदी। वफ़ाक़ी काबीना खे IMF सां स्टाफ लेवल मुआहिदे ते बि एतमाद में वरितो वेंदो। अहम ख़बर नाज़िमा सां शेयर कयूं पिया। इस्लामाबाद में वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि थींदो।